तरुण मंडळी, बाल मंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेनाला नमस्कार। याडी बाप, भाई बहीण, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठ्याडी मोठे बाप आणि दूर दूर आज कोण भजनी अभिमानी भक्तजन, भगवान तारेकन हमारे बापुरो आत्मा छ, एन चिरकाल शांती द, पुन्हा मनक्यारो जन्म द। दामाजी तुकाराम राठोड, ए बापून देवाज्ञा वेगी जेन आज परिपूर्ण 13 दन वेगे आणि एक गोड जेवणे निमित्त भगवान जे आत्मा तारेतुनी आये छ, वो आत्मान चिरकाल शांती द, पुन्हा रूपी मनक्यारो जन्म द। आतरा केतो यो भजन रूपी सेवा तमार सेवार माई हजर वेगे। भगवानेन वंदन करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु सज्जनो। बोलता बोलता शब्देन शब्द वेजाय, तम मारी याडी बाप म तमारो बेटा आतरा वंदन करतो हुयो भगवानेन प्रारंभ करतानी ए मोतीवाळा, ए सेवाभाया, फुटी तुटी नावेन लगायवाळो तू छी, कना काई वेजाय मनक्यारो केतो आईनी, आतरा विनवणी करतानी, मातोर चरणी अर्पण करतानी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु सज्जनो। हाओ। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता गुरु मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराजी श्री महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जय महाराज की जय। श्री राम की माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। प्रभु जी महाराज की जय। श्री गोपीचंद महाराज की जय। आनंद की जय। बोलो साधु संतन की जय। कोण बोलावो साधु। चैतन्य शक्ती। वा वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमलेन नमन करतानी। वा वा। मुंड्यागे कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। हा बरा। साधु संत ई के। वा। तार कोटीती पाप कट जावा, भजन करे एक घडी। हा। तारो जन्म मरण चुक जावा, भजन कर एक घडी। सेवाभाया सरसी खोळार माई भजन कीधो। वा, वा, वा। करतानी सेवाभायारो नाम जगेर माई अमर छ। अमर, अमर भिया। पण जते लगत चांदा आणि सूर्या छ ओते लगत सर्व नाम। हा, अमर छ रा। तुमने नामनेन भजन कीर्तन कोनी कळतो। शाबास। तुमने नामनेन ज्ञानेरी वात कोनी कळतो। हा, हा। सेवाभाया गोरमाटी समाजेन जन्मेन आयो। आयो। ए मोतीवाळा तोर वंदन करू छु। वा, वा। दी शब्द सेवाभायाला वंदन करतानी। हा, वा। मुंड्यागेर कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। शाबास। हो? हा, वा। ए मोतीवाळा। वा, वा, वा। अरे समाज तारो छ। हा। एंड वेंडे बाळे समाजेन। वा। आंगले जार काम तारो छ। तारो छ। आतरा विनवणी करतानी। शाबास। मुंड्यागेर कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। पार्वती कपुरी जोत। समाजेर जन्मेन आतानी आवडा कार्य लगान छेरो। शाबास। हजारो रंगाला पाणी थाळी काकडी झाड गुरुपती शिरा बळा बळा। बाळू दपती कपुरेरी जोत। धाटू आलो रे भाया बलाऊ। रुढी आलो रे भाया बलाऊ। हे मोतीवाळा, वा। ए सेवा भाया, तोन विनवणी करू छु। हा। अरे बेटा बावळो, समाज तारो छ। शाबास। ए समाजे सारू तू आणो लागत छ। आणो, आणो भिया। सेवा भाया, हा। फासा डाव रमरो तो। वा। ते जावे डाव रमतो रमतो। हा। जुरी राजा जगो फासे डावेर माईती। शाबास। सेवा भायान हाक माररो तो। हा। नाव डगमगारी ती पाणी माई। वा, वा, वा। अरबी समुद्र माई नाव डगमगारी ती। हा। व्यापार कररो जगो जेन जुरी राजा। वा, वा, वा। सेवा भायान हाक माररो जे नावेन लंगा दिनो रे बडा। लंगाय रा। बस तमार हमार संसार नाव लंगाय नी काई? शाबास। जरूर लंगावच। वा। पण कना? हा। जेथे लगच येथे लगच बलावानी। वा, वा, वा। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, तवा सखा विठ्ठल भेटे रा। जथे लगच ओन अंतकरणाती बलावानी। हा। ओत लगच परमात्मा सेवा भाया आतानी तमार काम करेनी। करेनी, करेनी महाराज। बलाव न। बलाव, बलाव। पण आपण बलावणो वेगळो छ। वेगळो, वेगळो महाराज। आपण बलावचा कना? हा, पेणी साजेनी जना। बलावणो आपणो। बलाव, बलाव। भगवान पांडुरंग जरूर आवच। आवच, आवच। सेवा भाया जरूर आवच। आवच, बलाव। पण बलाव। बलाव, बलाव। आपण बलावचा कना? आपण सोयाबीन पाकेनी जना। आपणो बलावणो। बलावणो। आपणो बलावणो। हा। आपण बलावचा कना? आपणे वागडान कोई छोरी देनी जना। बलाव रे। बलाव। हा। आपण बलावचा कना? आपण भेसी दूध देनी जना। बलाव। हा। हो? वा, वा, वा। का केरो छु म? हा। बलाव ना। बलाव। आपण बलावचा कना? आपण बकरा गमा जाव जना। अब बलाव रे। बलाव। बलाव। आपण बलावचा कना? महाराजेन पाता हंगळी लागत जना। ए। रातेन लागी जना केरो तू रे। तर भाई छु म। म कत केरो छेई करन। अब अतरा दन कुई वेगो विजू। आवनी, आवनी भिया। अब अतरा दन तो भाई बंद वेते जो कोण वेते। वेते, वेते। अब दोई साडभाऊ वेगे छा। दोई सगे साडभाऊ वेगे छा। दोई सगे साडभाऊ छा। अन बाजू कोई देरे ते कोनी करन वेगे छा। देरे ते दे, बाजू देरे ते रे। ला। ई काई केव करे जर बात म सांभळो तो। हा। बाजू देरे ते दे। वा, वा, वा। पण म का केरोस तमने? आवनी, आवनी। अभी सोबेती र। र, र, भिया, अतरा दन एकले एकले वेते। हा वा। अतरा दन महाराज एकलो वेतो। हा। आप महाराज पुंगी वाजगीस। काई मत करे। वाजत गी ती। हा, हानू मत कर। हा। सेवा भायान वंदन किदे रे मोतीवाळा। वा, वा, वा। अरे, वेंडो बाबू समाज तारो छ। तारो छ। बरोबर? हा। बाळू दपती कपुरेरी मोठी वालीने वंदन कीदे। मुंड्यागेर कार्यक्रम।